जिंदगी में दुख बा। एगो बूढ़ियो रही तो हमार चलिए गईली, हमारा बहुत बुझात बा। दुख तो बहुत बा सब कुछ के। अब बूढ़ी है ना, चाहे के तो चलिए गई। अब तो हमारा जिंदगी में तकलीफ सब काटे के बा। कैसे रहब बुझाते नहीं खे, कोई दयो नहीं खे करत तनी। Oh no! सपवा छुछुनरिया के हाल हो गइल बा। हमरा यही उम्र में जिंदगी में बहुत अथी हो गइल बाटे। बोकवा बकरियन के हाल हो गइल बाटे। बोकवा बकरिया के जब भूख लागत रहे तो बकरिया घास खाती करते हैं तो बोकवा करते वे हाल हो गइल बा हमार। बहुत दिक्कत बा। दुख बा है, जंगल में बैठल बानी अकेले, बुझाते नहीं खे का करी। कोनो तो कोनो उपाय लगावे के पड़ी नु। रुक भाई, रुक कोनो उपाय लगाई। कोनो आ जाए चिड़ई की ना तो लाइन माराई, कोनो आवते नहीं खे। अच्छा आई रुक भाई, जंगल में कई दिन मंगल गावल जाई। माल तो बड़ा बढ़िया चलल बा रे भाई। रह एकरे फेरा में लागे दे हमरा के। जंगल में तो ढेर दिन से मंगल गावत नहीं। देख के बाकी बोलल हिया ना कुछ। अब फेरा में उहो भी है हमरा। अब ओकरा फेरा में हमरा के लागे दे, बिना लगले होई ना। बड़ी अकेले हम बानी, ढेर दिन अकेले जंगल में रहनी। ओकरा फेरा में अब लागे दो चाहतिया। बड़ा चिड़ई नमूना बिया, बहुत नमूना बिया। बोकवा ऐसा ही करते रहे। हमारे बोकवा खातिर का घास गोढ़त तारू। ई बुढ़ावा रोज रोज आवता, जब देखता तब इहे भाषा बोलता। लगता ई हमरे के देख के बोलत। अच्छा रुको, 2 दिन एकर बोली सुननी, अगला दिन का सुनम नु एकरा के बड़ी मार मारब। जब देखो तो तब हमरे के बोलता रे। रुक हम जब देखो तेरे तब ना तारा के देख के हम ना बोलनी है। के बोल ना तारा के देख के ना बोलनी है। खाली ऐसे नहीं करता रे ना खाली ऐसे नहीं करता रे। तारा के देख के ना बोलनी है। ना ये बात भाग चल उठ के भाग देले ना बात भाग देले। होई देखो, यही तरह पहला बार भेटाइल तो यही तरह बोलता, दूसरा बार भेटाइल तो यही तरह बोलता। बार बार देखो तो बार बार हमारा के ये भाषा बोलता। नोती उधक तार मुड़ी में मोड़ दे। अपन बेटी बहन चिन्हाती है, दूसरे के नहीं चिन्हा। अब भेटा